पूर्व मुख्यमंत्री, विधानसभा के अध्यक्ष, ओमन के मांग हे। साथ में यहाँ के जिला पंचायत के अध्यक्ष श्रीमती किरण रविंद्र वैष्णव भी एक रोड के ओमन के बहुत मजबूती से मांग हे। और हमर महापौर घुमरिया व्यपवर्तन योजना के जीर्णोद्धार ओकर मांग करत हे और हमर सांसद भी सब में समर्थन करत हे। तो आज के अवसर में मैं शिवनाथ नदी में मोहारा मेला स्थल पर ऑक्सीजन तक सस्पेंशन ब्रिज निर्माण कार्य एकर लिए घोषणा करत हूँ। एकर लागत करीब 49 करोड़ होही। उसी तरह से दूसरा ईरा एनिकट निर्माण और प्रोटेक्शन कार्य राजनांदगांव, ये करीब एकर से 60 हेक्टेयर में सिंचाई योजना, सिंचाई होही। ये करीब एकर 21-22 करोड़ लागत आही, एकर मैं घोषणा करत हूँ। और एक कुमरदा गेंदा टोला कल्लू बंजारी मार्ग, ये 22 किलोमीटर है, ये खुज्जी क्षेत्र में है। एकर करीब 55-56 करोड़ एकर लागत है, एकर मैं घोषणा करत हूँ। और घुमरिया व्यपवर्तन योजना का जीर्णोद्धार, लाइनिंग का काम, ये करीब 17 करोड़ के है, तो एकर मैं घोषणा करत हूँ। और अंत में आप सबके मैं फिर से एक बार हृदय से अभिनंदन और स्वागत करते हुए